उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री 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 उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः।
उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री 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 उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः।
ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री उत्तमसंयमधर्माङ्गाय
उत्तमसंयमधर्माङ्गाय नमः। ॐ ह्रीं श्री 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 उत्तमसंयमधर्माङ्गाय